संगी संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बा फिर एक ठो हंसी ठिठोली मनोरंजन के नावा वीडियो लेकर आ गए हूँ। आज ये वीडियो ह संगी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो। क्या बात है, क्या बात है, चलिए शुरू करते हैं। अउ आज के वीडियो में संगी संगवारी हो, खतरनाक वाला ड्राइवर मन ला आप मन देखे वाला हो, जेमन एक से एक मुसीबत ला मजाक मजाक में पार कर लेथे। अउ ये वीडियो में कहीं ड्राइवर मन ला धन्नो मन पलटत हावे अउ कहीं धन्नो मन ड्राइवर मन ला पलटत हावे, वही सब नजारा ला आप मन देखे वाला हो। तो चला संगी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलूं ये मजाक वाला, खतरनाक वाला और मजेदार ड्राइवर मन करा। वाह बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह से। सुबह सवेरे चाहे इंसान हो चाहे मशीन हो, संगी हो, सभी मन पादे के कार्यक्रम ला करथे भाई। अब ये वाला वीडियो में देखा संगी हो, यहाँ पर ये चंपकिया लाल हा सवेरे सवेरे अपन ट्रक ला सैर कराए बर निकलिस और माहौल भी भारी ज्यादा अच्छा रहिस। लेकिन वही समय संगी हो, एक गलत जगह में ये ट्रक के पेट हा लीक हो गिस। और एकर देख लेवा संगी हो, वहाँ पर बेचारा एक ठी आदमी हा खड़े रहिस, एकर ऊपर गैस ला ये चंपकिया लाल हा ट्रक के माध्यम से छीट दिस। अरे ट्रक दाऊ, गलत जगह में तेहा पाद दे हे भाई। सह लेंगे थोड़ा सा, उसमें क्या? संगी हो, टोटल धमाल फिल्म तो आप सब मन देखे हो, और ये फिल्म में अनिल कपूर और माधुरी दीक्षित हा कैसे नदी ला नाला समझ के कूद गे रहिन, और ये नदी के पानी में दोनों मन बहत हुए एमन करा खतरनाक कांड भी हो जाथे। लेकिन संगी हो, ये वाला ड्राइवर ला देख लो, यह तो खतरनाक जहर वाला ड्राइवर हवे। अब यहाँ पर देखा संगी हो, यहाँ पर टास्क रहिस, ये जो नाला बने नदी ला भाई, वही धमाल पिक्चर जैसे पार करना रहिस। और ये ट्रैक्टर में सवार रहिस भाई परपंची लाल, जेला गांव में सब कोई खतरनाक हेवी ड्राइवर के नाम से जानत रहिन। और ये परपंची लाल ला भाई ये नाला वाला नदी ला पार करना रहिस। और ये वीडियो ला देखे के बाद हमन ला भी भाई यकीन होगी कि ये परपंची लाल तो भाई खतरनाक हेवी ड्राइवर हवे। देखा भाई कैसे नदी ला मजाके मजाक में पार कर डारे हे। शाबाश बेटा। और यहाँ पर नदी भी सोचत हे भाई, ये कौन रहिस, कहाँ ले आए हवे, कौन से गोला के प्राणी हवे भाई, जे ह मजाक मजाक में नदी ला पार कर डारिस। आजकल के भाई मन भाई फटफटिया में भारी ज्यादा जुलुम ढात हवे। अब देखा था संगी हो, आजकल फटफटिया के वजन रथे हा 4 किलो और ओमा प्राणी मन बैठ जाथे 100 किलो, त भाई फटफटिया के तो दम हा निकल जाही भाई। जैसे कि संगी हो, यहाँ पर ये मोटू ला देख लेवा, और यहाँ पर ये मोटू मलहा कोई ला फोन में समझात हवे कि बस भाई, तह फोन ला रख, मैं तोर करा तुरंत पहुंच जात हूँ। और जैसे फोन रखिस हे मोटू हा भाई, फटफटिया ला देखा, फटफटिया के किक ला मारत हवे और चालू करे के कोशिश ला करत हे। लेकिन भाई, यहाँ पर तो भारी जबरदस्त वाला देखा कांड हो गया हवे, काबर की फटफटी हा ये मोटू के वजन ला नहीं संभाल सकिस भाई। आ फटफटिया के तो सामने चक्का हा निकल गिस भाई। बोले तो ये फटफटिया हा ये बीड़ू के वजन ला भाई नहीं संभाल सकिस। अबे साले। अब संगी हो, आप मन घर वाली और बाहर वाली फिल्म तो सब कोई देखे हो, और यहाँ पर भी दो ठो औरत मन के बीच में भारी ज्यादा खींचातानी चलथे। अब यहाँ पर उसनेच ये ट्रैक्टर करा मिल लेवा, यहाँ भी बिल्कुल एकर टायर हा घर वाली बाहर वाली फिल्म जैसे अनिल कपूर के जैसे हालत ला करे हुए हवे। अब यहाँ पर होइस ऐसे संगी हो कि यहाँ पर ट्रैक्टर के दू ठी टायर हा अलग-अलग कंपनी से देखा शादी ला कर डारे हवे और दोनों मन के बीच में बिल्कुल नहीं पटत हवे संगी हो, तभी तो देखा दोनों हा अलग-अलग दिशा में जात हवे। हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कहाँ से आते हैं? अब तो एमन के बीच में भारी ज्यादा लड़ाई हो गए है भाई। एमन एक दूसरे के शकल ला बिल्कुल नहीं देखे बा चाहत हवे। और दोनों मन भाई अलग-अलग दिशा में देखा भागत हवे। अब देखा संगी हो भाई, ये गोला में नमूना मन के कमी हा बिल्कुल नहीं हावे। अब भगवान के जब मर्जी पड़थे भाई, एक ही नमूना ये धरती में भेज देत हावे। अब वैसे ही यहाँ पर ये नमूना हावे, ये कुर्ता वाला भाई साहब हा। और ये कुर्ता वाला भाई साहब के सीधा साधा नारा हवे कि भाई हम तो डूबबो भाई, लेकिन सनम तहूँ ला नहीं छोड़बो भाई। अब यहाँ पर नजर डाला भाई, ये सफेद वाला कुर्ता वाला भाई साहब करा, ये सीधा भाई पीछू कते ले आइस और सामने वाला के ऊपर देखा भाई गाड़ी ला चढ़ा दे हावे। अरे भाई, ये का कर दे हे तैं? अब देखत हा ये कुर्ता वाला भाई साहब ला, धन्नो करा अइसे जश्न मनाइस भाई कि वो ह सामने वाले ला घायल कर दिस। वो तो भला होइस भाई, सही समय के रहत हुए यह गाड़ी ला संभाल लिस, नहीं तो सामने वाला के तो आज काम तमाम होना बिल्कुल तय रहिस। मजबूती देख रहे हो लौंडे की। अब एक नजर संगी हो, यहाँ पे भी मार लेवा। अब यहाँ पर देखा भाई, ये स्कूटर सवार भाई साहब हा सीधा आइस और सीधा कार में ठोक दिस। और स्कूटी ले अतना धड़ाम से कार ला मारिस भाई कि स्कूटी हा सामने कार के बोनट में जाके फंस गिस। और ये स्कूटी ला निकाले के कोशिश में देखा भाई, काय हो गिस यहाँ पे। ओए होए। अरे वो क्यों नहीं पकड़ रहे बे? उसको भी तो पकड़ना चाहिए ना थोड़ा। अरे वो तो घमंडी है ना। अच्छा। ओए my God, my, माई, माई, ये वाला जिनिस कैप्चर हो गया। उसको पकड़ना चाहिए था बे। उसका घमंड, मतलब बहुत अजीब, उसका घमंड। सही, सही, यो। भाग, भाग, उसका पीछे भाग भाई, भाग। टैक्सी को भगा रहा है, टैक्सी अपना पैसेंजर के लिए नहीं भागता है। क्या कर रहे हैं? भाग गया वो, आई। ओकर बाद ये फंसे वाला स्कूटर ला भाई बोनट ला निकालिस और देखा तो संगी हो कैसे फटाक से रफू चक्कर हो गिस। भाई वाह संगी हो, एला कथे चूना लगा के चंपत हो जाना। ओकर बाद संगी हो, चला मैं आप मन के मुलाकात करा दूं ये भारी भरकम वाला ड्राइवर मन करा। अब देखत हा संगी हो, यहाँ पर ये भाई साहब ह तो खुद भाई भारी ज्यादा लगत हे पी डारे हावे और संगे संग में ये गाड़ी ला भी भारी पिला दे हे इसने लगत हावे भाई। और यहाँ पर ये बाइक ला तो लगत हे भारी ज्यादा चढ़ गे हावे और ये ड्राइवर ला तो पहले से चढ़े हावे। ओकर बाद देखा संगी हो का होइस, दोनों भाई गोल गोल भारी ज्यादा घूमत हावे। और येला देखे के बाद लगत हे भाई, ये भाई साहब हा बाइक ला घुमात नहीं हावे, ये तो भारी ज्यादा बाइक ला फिरा दे हे भाई। त संगी हो, आप मन ला ये हैवी ड्राइवर मन कैसे लागत हावे? अगर पसंद आए होही संगी हो, त अभी के अभी लाइक और कमेंट्स कर देवा। अब सूर्यवंशम पिक्चर हा हर 2-4 दिन में टीवी में भाई दर्शन दे देथे और आप मन के भी नजर भाई कभी न कभी ये पिक्चर में तो पड़े होही भाई। अब आप ही के जैसे संगी हो, यहाँ पर जो ये ड्राइवर हावे, ओकरो नजर भी ये सूर्यवंशम पिक्चर में पड़ गे रहिस। और यहाँ पर भाई जो हीरो ठाकुर रथे, ओकरे जैसे अमीर बने के सोच डारथे। फिर का होइस, देख लेवा संगी हो, ये जनाब के खाली दिमाग में एक ठी आइडिया हा आ गिस। और यहाँ पर ये ड्राइवर भाई साहब हा ऐसे दिमाग लगाइस कि देखा भाई, ट्रैक्टर में एक ठी ट्राली ला फिट कर दे हावे। अब यहाँ पर ये खुजली पसार ड्राइवर हा तो बिल्कुल बस मन के बिल्कुल रोले ला खतम कर डारे हवे। देखा तो संगी हो, यहाँ पर बस एक ठी ट्रैक्टर और बाकी पीछू कती पूरा डब्बा। वाह गुरु, सही जात हवस तैं ह तो। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। अब संगी हो, ये परी मन के भोली से सूरत अउ ये मन के अदाय ला देख के अच्छा अच्छा मन के होश हा उड़ जाथे। लेकिन संगी हो, का आप मन जानत हो, ये परी मन अपन धन्नो के संग में जब निकलथे, त अच्छा अच्छा मन ला रास्ता बदले बर मजबूर कर देथे। ओकर बाद संगी हो, मिला ये गोरी करा, जो हा मुंह में काला कपड़ा ला बांध के रास्ता में तूफानी अंदाज में निकले हावे। अउ देखा संगी हो, यह निकल पड़े हावे दुनिया से एक आध मन ला ऊपर पहुंचाए बर। अउ यहाँ पर देखा संगी हो, यहाँ पर ये चच्चा जान हा सीधा साधा रास्ता से चलत जात रहिस, लेकिन वही समय भाई यहाँ पर देखा परी हा एंट्री मारिस अउ ये चच्चा ला रास्ता बदले बर मजबूर कर दिस। अरे ठीक करे काका, नहीं तो आज तैं हा सीधा ऊपर निकल जा रहते। बढ़िया करे, बने करे, रास्ता बदल के। लेकिन काका, एक ठी बात बता, जिंदा हस कि चल बसे हवस? अभी हम जिंदा हैं। अच्छा। त आज के वीडियो में संगी संगवारी हो, बस अतना ही। अगर वीडियो हा पसंद आए होही संगी संगवारी हो, त वीडियो ला अभी के अभी लाइक कर दो और सब्सक्राइब कर दो। काबर कि संगी हो, एकर बाद मैं भारी ज्यादा मजेदार और बवाल बवाल वाला वीडियो आप मन बर लेकर आए वाला हूँ। और आप मन से निवेदन है संगी संगवारी हो कि छत्तीसगढ़ के कौन से कौन से कोना से आप मन ये वीडियो ला देखत हो, कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू। त चला संगी संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।